உருவாய் அருவாய் உளதாய் இளதாய் மறுவாய் மலராய் மணியாய் ஒளியாய் கருவாய் உயிராய் கதியாய் விதியாய் குருவாய் வருவாய் அருள்வாய் குஹனி ஸ்ரீ குருபியோ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று கந்தசஷ்டி முடித்து முருகன் தெய்வானை திருமண வைபவம் நடக்கும் தினம் இந்த தினத்தில் ஸ்ரீ சுப்பிரமணிய வள்ளி தேவசேனா கல்யாண பிரவரம் சேர்த்து சொல்லலாம் பிரவரம் என்பது ஒரு அடையாள அமைப்பு குறிப்பாக ஒரு குடும்ப வரிசை அதாவது வம்சாவளியை குறிக்கும் எந்த ரிஷியை எந்த கோத்திரத்தை சார்ந்தவர் என்பதை குறிப்பது பொதுவாக நமது திருமண வழக்கங்களில் பிரவரம் வாசிப்பது வழக்கம் அதாவது இன்னாரது கொள்ளு பேரன் பேரன் இன்னாரது பையன் என்று நம்முடைய வம்சத்தை இன்னாருடைய பேத்திக்கு இன்னாருடைய மகளுக்கு கொடுப்பதாக சங்கல்பம் செய்து கொள்வதை பிரவரம் என்று சொல்வர் தெய்வ திருமணம் நிகழும் இந்த தினத்தில் ஸ்ரீ சுப்பிரமணியவல்லி தேவசேனா கல்யாண பிரவரத்தை வாசிப்பதும் கேட்பதும் மகாபாகியம் அளவற்ற புண்ணியத்தை தரும் திருமணமாகாத ஆண்களுக்கும் பெண்களுக்கும் திருமண தடைகள் விலகும் விவாகம் கைகூடும் தடைப்பட்ட

निर्गुणनिरञ्जननिर्विकल्पपरशिवगोत्रस्य परशिवशर्मणोऽत्रै सदाशिवशर्मणः पौत्राय विश्वेश्वरशर्मणः पुत्राय अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकाय त्रिभुवनादीश्वराय तत्त्वातीताय आर्तत्राणपरायणाय श्री सुब्रह्मण्येश्वराय वराय श्रीवल्लीदेवी गोत्रप्रवर चतुस्सागरपर्यन्तं गोब्रामणेभ्यः शुभं भवतु काश्यप आवत्सारत्रयार्शेयप्रवरान्वित काश्यप स गोत्रस्य जरत्कारशर्मणो नप्त्रीम् आस्तिकशर्मणः पौत्रीं शङ्खपालशर्मणः पुत्रीं सकलसद्गुणसम्पन्नां श्रीवल्लीनां कन्यां श्रीदेवसेना देवी गोत्रप्रवर चतुस्सागरपर्यन्तं गोब्राह्मणेभ्यः शुभं भवतु भार्गव श्यावण आप्नवाण और्वजामदग्न्य पञ्चाशेय प्रवरान्वित श्रीवत्स स गोत्रस्य यूदपशर्मणो नीं माधवशर्मणः पौत्रीम् इन्द्रशर्मणः पुत्रीं सकलसद्गुणसम्पन्नाम् श्रीदेवसेनाम् निम् कन्यां जयस्कन्धस्तोत्रम् जय देवेन्द्रजा कान्त जय मृत्युञ्जयात्मज जय, जय शैलेन्द्रजा सूनो जय शम्भुगणावृत जय तारकदर्पज्ञ जय विघ्नेश्वरानुज जय देवेन्द्रजा मातः जय पङ्कजलोचन जय शङ्करसम्भूत जय पद्मासनार्चित जय दाक्षायणी सूनो जय काशवनोद्भव जय भगीरथिसूनो जय पावकसम्भव जय पद्मजगर्वग्न जय वैकुण्ठपूजित जय भक्तेष्टवरद जय भक्तार्तिभञ्जन जय भक्तपरादीन जय भक्त प्रपूजित जय धर्मवतां श्रेष्ठ जय दारिद्र्य जय बुद्धिमतां श्रेष्ठ जय नारद सन्नुत जय भोगीश्वराधीश जय तुम्बुरु जय षट् जय वल्ली मनोहर जय योगसमाराध्य जय सुन्दर विग्रह जय सौन्दर्य कूपार जय जय डावय वेद जय षण्मुख देवेश जय भो विजयी भव इति श्री जय स्कन्द स्तोत्रं सम्पूर्णम् इन्द्र सुब्रह्मण्य मङ्गलस्तोत्रं पारायणं सयलां श्री सुब्रह्मण्य मङ्गलस्तोत्रं श्रीगणेशाय नमः मङ्गलम् देवदेवाय राजराजाय मङ्गलम् मङ्गलम् नाथनाथाय कालकालाय मङ्गलम् मङ्गलम् कार्तिकेयाय गङ्गापुत्राय मङ्गलम् मङ्गलम् जिष्णुजेशाय वल्लीनाथाय मङ्गलम् मङ्गलम् शम्भुपुत्राय जयन्तीशाय मङ्गलम् मङ्गलम् सुकुमाराय य सुब्रह्मण्याय मङ्गलम् मङ्गलं तारकजिते गणनाताय मङ्गलम् मङ्गलं शक्तिहस्ताय वह्निजाताय मङ्गलं मङ्गलं बाहुलेयाय महासेनाय मङ्गलम् मङ्गलं स्वामिनाथाय मङ्गलं शरजन्मणि अष्टनेत्रपुरीशाय षण्मुखायस्तु मङ्गलम् कमला सनवागीश वरदायस्तु मङ्गलम् श्रीगौरीगर्भजाताय श्रीकण्ठतणयाय च श्रीकान्तभागिनेयाय श्रीमत्स्कन्धाय मङ्गलम् श्रीवल्लीरमणायात श्रीकुमाराय मङ्गलम् श्रीदेवसेनाकान्ताय श्रीविशाखाय मङ्गलम् मङ्गलम् पुण्यरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् मङ्गलम् पुण्ययशसे मङ्गलम् पुण्यतेजसे ॐ नमो भगवते सुब्रह्मण्याय नमः इति श्रीसुब्रह्मण्यमङ्गलस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः श्रीसुब्रह्मण्यमङ्गलाष्टकम् शिवयोस्तनुजायास्तु श्रुतमन्दारशाकिने शिकिवर्यतुरङ्गाय सुब्रह्मण्याय मङ्गलं श्री सुब्रह्मण्याय मङ्गलं शिवयोस्तनुजायास्तु श्रितमन्दारशाकिने षिकिवर्यतुरङ्गाय सुब्रह्मण्याय मङ्गलं श्री सुब्रह्मण्याय मङ्गलं भक्ताभीष्टप्रदायास्तु भवरोगविनाशिने राजराजादिवन्द्याय रणधीराय मङ्गलम् रणधीराय मङ्गलं भक्ताभीष्टप्रदायास्तु भवरोगविनाशिने राजराजादिवन्द्याय रणधीराय मङ्गलम् रणधीराय मङ्गलं शूरपद्मादिदैतेयतमिश्रकुलबाणवे तारकासुरकालाय बालकायास्तु मङ्गलम् बालकायास्तु मङ्गलम् शूरपद्मादिदैतेयतमिश्रकुलभाणवे तारकासुरकालाय बालकायास्तु मङ्गलम् बालकायास्तु मङ्गलम् वल्लीवदनराजीव मधुपाय महात्मने उल्लसन्मणिकोटीर बासुरायास्तु मङ्गलम् ய மங்களம் வலீவன மதுபாயத்மே உல்லசன்மணி கோட்டீர்புராஸ்தம் பாசுராயாஸ்து மங்களம் நிதையே காமதாயினே குமாராயாஸ்து மங்களம் శ్రీకుమాయామం కందర్పకోటిలవ్య నిదయే కామదాయినే కుళిశాయుదహస్త కుయాస్ మంగళం శ్రీకురాయాస్ మంగళం ముక్తారలసత్కంఠ రాజయే దేవసేనా సమేత దైవతయాస్ మంగళం దైవతయాస్ మంగళం ముక్తారలసత్కంఠ రాజయే ముక్తిదాయ மங்களம்ய மங்களம் மங்களம் கணகாம்பரம்பி கடிணே கமலாபிவந்தேயம் கார்த்திகேயாய மங்களம் ஸ்ரீ கார்த்திகேயாய கணகாம்பரம்பி கடையே கலிணே கமலாபிவந்தா कार्तिकेयाय मङ्गलं श्रीकार्तिकेयाय मङ्गलं शरकाणनजाताय शूराय शुभदायिने शीतभाणुसमास्याय शरण्यायास्तु मङ्गलं शरण्यायास्तु मङ्गलं शरकाणनजाताय शूराय शुभदायिने शीतबाणुसमास्याय शरण्यायास्तु मङ्गलं शरण्यायास्तु मङ्गलं मङ्गलाष्टकमेतद्ये महासेनस्य मानवाः पटन्ती प्रत्यहं भक्त्या प्राप्नुयुस्ते परां श्रियम् प्नुयुस्ते परां श्रियं मङ्गलाष्टकमेतद्ये महासेनस्य मानवाः पठन्ति प्रत्यहं भक्त्या प्राप्नुयुस्ते परांश्रियं प्राप्नुयुस्ते परां श्रियम् इति श्रीसुब्रह्मण्यमङ्गलाष्टकं सम्पूर्णम्